तो नमस्कार दोस्तों, जय सेवा, जय जोहार। दोस्तों, जय सेवा, जय जोहार। संगवारी हो, आज के हमर व्लॉग होने वाला है सिंपल से यार। आज हमन जावत हन माँ साथ, माँ के साथ जात हन, हाँ, तिली लुए ल जात हन काबर। आज थोड़ा खेत डहर जात हन, त आज के व्लॉग में हमन तिली लुए ल जात हन, तेला देखाहूँ का का करथन, तेला आप मन ला देखात हूँ हमर वीडियो के माध्यम से। अउ पीछू हमर माँ हरे, हमन हंसिया धर के जाथन, धान लुए बर नहीं जाथन, जाथन तिली लुए बर। हमर खेत डाहन जाथन, नजारा देखाहूँ खेत खार के। तो बने रहू संगवारी हो वीडियो में कंटिन्यू, का का करथन तेला देखाथन। अउ ये हरे पूरा खेत भाई, देख सकथो, ये मन हरे पूरा धान लुवाई चालू हो गए अभी। सब आदमी मन पूरा बिजी होने वाला है अब। धान हो गए है भारा बांधी, तो अभी कोई टाइम मिलने वाला तो नहीं है इसे, सब बिजी होने वाला है अब। पूरा एक मंथ तो लगभग लगेगा सबको। तो बने रहा। तो संगवारी देखो यार, काकर धान एक नंबर है, जोरदार। क्या है, धनिया धान बोलथे ला। शायद ये साल सोसाइटी में बंद हो जाही कहात रहिसे, लेकिन चालू है का है नहीं पता। अच्छा होथे धान ह। आप मन भी लगाहू धान, लगाना है धनिया धान, लगा सकते हो। देख सकते हो पेड़ किस प्रकार से एकदम इतना ग्रो करे धान। अभी देखो नॉर्मल धान है। और इसको देखो भाई, पूरा रोड, रास्ता को देख, पूरा बंद हो गए धान के मारे। तो हाइट भी बहुत ऊपर इतना बाढ़े भाई धान, देखो अभी। का ही यार धान, ये देखो पूरा धान मन हो गए हरियर हरियर, ले पूरा पीला पीला हो गया है। लुए क्लिक ठीक ठाक है साल, आन साल के अपेक्षा भी ठीक ठाक है धान। जेमन मेहनत करे हे तिकर धान तो ठीक ठाक रही, जेमन नहीं करे हे तिकर धान थोड़ा कम है। नवे हरे हमर गांव के खेत खार, बहुत दूर जाबो यार हमन अभी। हमर खेत हावे लगभग गांव से लगभग 1 किलोमीटर दूर, कौड़ी केसर तरफ जाबो, थकासी लाग जाथे अब्बड़। का करबे, नहीं बेचब खेत ला। लेकिन खेती अपन सेती हरे। कुछ नहीं बोले यार, मैं कथे हंसिया धरे है ना, इधर रस्सी धरे है, तेरे कोई जाता नहीं, दू ठन में हो जाही, ज्यादा नहीं है तिली। तो ये हंसिया भला धरे है, फट ले जाबो, फट ले आबो, अउ काम है। है वो गाड़ी दे दे, मतलब सब कोई लेके। ये पूरा पसीना उतर जाही अभी। चार ले, तीन चार ले। आज घाम नहीं करे, मौसम तो ठीक ठाक है, तो बने लागत है। घाम करतिस ना, ये पसीना पोछत ले जातिस। ये हरे हमर गाँव के नरवा, ये नरवा है भाई, पूरा हमर गाँव बांध के पानी आथे, ये पूरा सिंचाई वाला खेत खार हरे मन, पूरा अपासी पानी पलथे यहाँ सिंचाई वाला, जो हमर गाँव के बांध ले आथे। देखो, ये हरे नरवा, नरवा ढोरगा, काकर का धान भी मिंजात रहे। मस्त है। हमर गांव में लगभग, हमर गांव के लगभग एक, मतलब आधा क्षेत्र में पलत होही ना वो पानी, आधा क्षेत्र सूखा है, मतलब जहाँ पानी नहीं पले, सिंचाई नहीं है, और पूरा आधा क्षेत्र में पूरा सिंचाई पहुँचथे हमर गाँव बांध के। ते पूरा यहाँ तक जाथे, कहाँ तक हो? खुर्सी ठिकुल डहर पूरा चले गोरदा तक पूरा पाइप पलथे पानी सिंचाई। भगवान कला से गोरदा तक के पूरा खेत खार में पलथे। नरवा भी मस्त लगत है। अरे पेड़। ये हमारे एरिया से हमारे रेती भट्टा रे, ईटा बनाए ला रे। पूरा ती के बच गए थे हावे, सब चोरा चोरा के लेके जाथे। ये जमा हम बॉटल में पानी धरे, बॉटल में पानी धरे, एक पानी में बॉटल धरे। मस्त धान, देखो ये धनिया धान है, धनिया धान मस्त होथे ना, देख कितनी अच्छा है। देखो भाई इधर झापड़ में देखो, खेत खार के रास्ता में इतने थे। तो छपड़ा छपड़ा। ये संगवारी देखो, खेत के बीच में पेड़ में, मतलब, काबर गड़ा दे लकड़ी मन ला कहात हो। एकर भी कहानी मस्त है। एमे चघथे रहे मुसवा के लेकर के, मतलब चूहा के। तो उसमें पेड़ में चघथे मुसवा मन, उसके बाद ओला पकड़े बर जैसे पक्षी होगे, चिरई मन ओला पकड़थे। तो मैं चघे अउ पकड़े, इस करके गड़ा दे मस्त। खेत खार के जे रास्ता देखत हो अभी, ये रास्ता में जात हन ना, ये रास्ता पहली जो जैसे मैं रोपा लगाए ना, तो मैं पूरा चिखला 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 हो जाए, कोई आ नहीं सके भाई। और जो हमारे का खेत में बनिहार आदमी ना, वहू मन चिखला के कारण खेत नहीं आए। इतना चिखला हो गया है, नहीं तुम्हारे खेत बहुत दूर है, जान चिखला बढ़ रहे, रेंगे नहीं सकन। ऐसे कहा जी, दूर कैसे कर दे, पानी भी ताबड़तोड़ पीछे था। कहाँ मन तो आए? साथ बोक देखो, मन धनिया था। साथ साथ बोक देखो। धनिया धान। संगवारी हो, धीरे धीरे पसीना आथे, ज्यादा चल के नहीं, अब पसीना घला आवत हे धीरे धीरे, पसीना आए लगत हे, हालत खराब होने वाला है। तो अभी पहुँचे नहीं अभी तक खेत में हमन। कतिक पान तिली होहे तो देखे नहीं हूँ मैं, तो खेत खार ज्यादा नहीं आता हूँ हमारे घर के। मैं जाता हूँ खेत खार, मतलब सब जाते हैं खेत खार, जाओ मस्त है, पसीना बहाओ। पूरा पसीना आज धीरे धीरे पीता है तो फिर ये पीजा फिर रुक गए। तो देखो, सब देखा तो पसीना आ वो थोड़ा मछली के चक्कर में खेत में। ये साल मछली उछली नहीं चढ़ी है? चढ़ी मछली? नहीं चढ़ते ना, रोते हैं छोटे छोटे, ना बड़े बड़े वाले। मछली धरो, मछली। अभी नहीं धरेंगे, अभी धान अभी छोड़े, जब पानी खाता है। मैं अपनी खाऊँ। माँ खाते हैं हमारे मछली बस, हमारे यहाँ नहीं खाते मछली। खाना चाहिए, मैं नहीं खाते, अलग बात है। खा नहीं भाई, बोल। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हमर खेत में। और ये दे हमर खेत, ये हमर चाचा के खेत हरे, ये हमर हरे, और ये भी हमर हरे वाला नरवा तीर में हावे। और वहाँ भी तिली हावे ऊपर के, वहाँ से तिली ला लूना है छांट छांट के। और हमार झोपड़ी ला देखाथों तुमन ला, हमार झोपड़ी बना है मस्त, पानी गिरथे ता रुके बर, मस्त पानी से बचे बर बना है भैया, बहुत काम दिस हमार झोपड़ी हा। एक खूबसूरत से झोपड़ी है, मेहनत भी हाथ बना है कितना। देखो ये हमार झोपड़ी है, यहाँ पानी बचथन, एमे मछली लाथन चरिहा में, चप्पल यहाँ छोड़ देथों। ये खेत हरे हमर, अहू हरे, ऊपर अहू हवे। मछरी बछरी नहीं है यार, पानी सूखा हो गया, सूखा हो गया है। माँ सीता तोड़े के बात है। उड़ा जा बाबू, उड़ा। अरे हाँ, तबे तो हद्दी संगवारी हो, माँ तिली उली लुए चालू कर दी सब ने। इधर सीता वीता रखे रस्सी वस्सी, यहाँ लू जात है, इधर लूबो यार। तिली में देखात हूँ, माँ लुए चालू कर दिस। ठीक छापड़ा है यार, ये धान मन ह रूप से खात है। ये दिल छाड़ छाड़ के लूबो। ये हरे भाई पटवा, पटवा हरे, ये रहेर मन तो नहीं फरे। ये तिली मन लुआ थे माँ। तो फट ले जाथों संगवारी हो, मैं तो फट ले मैं तिली उली लूथों, ओकर बाद फिर करते बात। तब तक के लिए अभी बने रहो, अभी तिली लुअन दे मोला, फिर बता दो। छाट छाट के ती छापड़ा में दे एक कन लुबो। खेत मन ऐसे हवे। तिली, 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 ए तिली हरे तिली। ये हरे तिली। ज्यादा का नहीं निकले। ये काट कट्टा हो जाए जैसे लगता है। त संगवारी जी लुआ थन तिली। ये थोड़ा सा लुआ है, ये हंसिया। मोला लगे रिहिस तिली ला के जाके चरस चरस लुबो कहिके, लेकिन यहाँ का पता है छांट छांट के लुए लागथे कि झापड़ा में। जाना है, फट ले चरस चरस लूना है, फट ले काम है, कने कहा से तुम। तो यहाँ छांटे लागथे यार, झापड़ा में। इसने लुथे का तुम रोडान? के पूरा बोथों खेत खार में। पसीना के मारे हालत खराब होगे संगवारी हो। एक कन लुए नहीं, अब्बड़ अकन होही कहात रहे। एक कन ही कते कन लास्ट टाइम देखाहूँ तुमन ला। ये हर तिली। त संगवारी हो, हमन अभी लुए रहेन तिली। अबे देख, कन लुए हन तिली, अतरे कन लुए हन तिली। अब घर जात हन। त संगवारी हो, हमर वीडियो कैसे लगिस हे? अच्छा लगिस हे त लाइक कर दू। अब मोला पसंद, मोला तो नहीं पता कि अच्छा लगिस हे कि नहीं लगिस हे, तब ले लाइक कर दू और सब्सक्राइब कर दू। तब तक के मिलथन एक नए वीडियो के साथ, तब तक ले जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।